सो हाय गाइस, I'm Sam and you are watching Sam number 1। तो भाई लोग आज भी हम भोजपुरी इंडस्ट्री के बारे में बात करते हैं। तो पहले संता जी को बात बता देना कि आज के वीडियो बहुत ही ज्यादा गाफारा, बहुत ही लड़फार के वाला बात है। वीडियो शुरू से अंत तक देखिए। अगर हमारे चैनल पर नौतू नहीं जाए तो है के देखिए रेड कलर में सब्सक्राइब दबा के सब्सक्राइब करिए, बेल आइकन में दौड़ा के पेल ताकि कोनो वीडियो अपलोड करना तो लोग पहुंच जाए। तो भाई लोग ये वीडियो बनाओ के एक मकसद बाकी आप लोग को हौसला साले वीडियो दिल्ली में मिल जाए। इतना कुछ कला बहादुर के लिए जाके गाना मार लिया हमरा से कोने। भाई लोग बिना कोनो लड़ा वाला सुन के ना पेलो ले आवाज करीब बहन इनके दिल गरी भाई भाई कह के पोल्हारेला एगो हवे करे जी नंबर 1, एगो हवे करे जी नंबर 1 सरवा सबके गरिया वेला। एगो हवे करे जी नंबर 1 सरवा सबके गरियावेला। अरे तहारी बहिन चो तहारा का उठा के टंगरिया तारा घोड़िया में 2-3 लाख पेड़ नइकन देला कि तार बहन चो तारा के नइकन गरियावेला। तारी बहन चो ना भाई लोग उ खराब गाना मतलब की बतलेबा लहंगा में लाड़ा देखनी, लहंगा में मोछ देखनी, लहंगा पहले के लहंगा में दुका देखनी। भाई लोग ई सब गाना पर रोस्ट कर जाई, ई सब गाना पर ना रोस्ट कर जाई तो कौना गाना पर रोस्ट कर जाई। ई एकरी बहन चो तो कौन तरह कहता कि एगो हवे करे जी नंबर 1 सरवा सबके गरियावेला। अरे तहार बहन चो तारा ज्यादा चिकत बनता जा करे जी नंबर 1 से 2-3 लाख पेला वाला घाटा गस्तार बहनचो दो उजवा तो मोर गइल करोना तोहरे चलते, मुस्कानवा मोर गइल करोना तोहरे चलते, सबका तो डहर भइल हट गइल बढ़ गइल रे। उजवा तो मोर गइल करोना तोहरे चलते, पूजवा तो मर गई कोरोना तोहरे चलता। अरे एकरी बहनचो दो भाई लोग अब देखल कौन गाना लिखल गई कि पूजवा तो मर गई कोरोना तोहरे चलते। तो भाई लोग कुछ दिन के बाद ऐसा गाना लिखल कि लड़वा सर गई कोरोना तोहरे चलते। भाई लोग हम तरीके के बात लेना अब पूजवा कोरोना का चलते मर जाते, कोनो का लहंगा में कोरोना धरता, कोनो का गड़िया में कोरोना धरता। तो भाई लोग तनिक अपन लड़वा बचा कर कुछ दिन के बाद न जेबे न माल ठोके न तो तनिक लड़वा में कोरोना धर लिया करीब बहन चुदू। मम्मी से खाना बनवाइले बानी हमके डांटे ना दम रहे केहू में। अरे चोईत में गवाना करइल खाली भीगो वीडियो बनाइबू कटनी के कटनी आहे हसुआ धरइल। चलो चलो जाइब ना राजा हम गेहूं में, अरे होल जाई टूरा गेहूं में। जाइब ना हम राजा गेहूं में, अरे होल जाई टूरा गेहूं में। जाइम ना राजा गेहूं में हल जाए चूड़ा है में। अरे तार बहन चो भौजी हम तारा से बतला दे अगर तू गेहूं में ना जेबू तो ऊखी रहरी में जेबू नु पेला माही मोतिन खातिर नाइन के बहन चो जन तारा कहता है भाई लोग कि जाइम ना राजा गेहूं में हल जाए चूड़ा है में। तो भौजी रहते ढंग के अभी ते हैकर नु बात करते रहे कि बहन चो गेहूं काटला जानते रहे बैठक पड़ल न तो चुतेरा में खुचुर खुची हला सही में कहते नहीं तो ढंग से रहिए ना तो तोरा गणिया में खुरकुची हल जाई न आखिर बहन चो तो तोरा हगत में परेशानी होई लगबे चिल्लाए आई माई आई दादा सुना ले बेबी सरे लेके तीस दिल की सरे चटवले बिया चटनी मालहिया फटकन के ई दिल बिया बचपन के बरेट एकर बचपन के देले बिया बचपन के एकर रेट बाटे 55 का। रे तोरी बहन चो भाई मतलब तोरा कैसा मालूम ना भाई लोग एकरी पहुंच जानता ओकरा घर में गई रहल मतलब हेते चाक से दूध पी ले बिया हेते का भल बिया एकरी बहन चो कौन तरह जानता कि देले बिया बचपन के एकर माल एकर रेट बाटे 55 का। एकरी बहन चो ज्यादा ही रेट एकर 55 का बानू रे। तो का कहीं एकरी बहन चो गाड़ी देवे का मन नहीं कर मन करता नहीं एकरी बहन चो कि एकनी गोड़िया में पेल के तो मर जाए ना तो मुआ दे एकरी बहन चो के बात तोरी बहन चो तू चर जाइबो जवानी में इतना जोश बा। तू जोर जइबो जवानी में कि इतना जोश बा ओ हो एक तार बहन चो बौजी तारा गोड़िया में ज्यादा ही आग फेंकले बनो, तारा गोड़िया में ज्यादा आग निकलता तो पानी से बुझाला ना तो आओ हमरा लड़वा पेल के तार हथियारवा ना फाड़ दनी तो हमरो नाम ना श्याम नंबर 9 के बहन चो कौन तरह कहता भाई लोग कि तू जोर जइबो जवानी में कि इतना जोश बा तोरी बहन चो मतलब देखता भाई लोग ई कौन तरह कह देती भाई लोग त लइकवा कौन तरह जानता है कौन तरह कहीं है तहरा का पेल का मुंह आए तू हमारा लावा में इतना जोश बा करी बहन चो यही कोई किन के इतना ना पेलान पीले सुनो किनकी बहन चो दिन दहाड़ा मर जाए जौन तरह कहता जौन तरह तू चर जाइबो जवानी में इतना जोश बा। अरे एकरी बहनी के गाड़ी में शेर पेलो एकरी बहन की गाड़ी में खेखर पेलो एकरी बहन चो एक एक बतिया कहतिया कि तू जर जेबो जवानी में इतना जोश बा, तू जर जेबो जवानी में इतना जोश बा।
एक गो बतिया आधा घंटा से कहती है करी बहन चो आगवा बोलना रे आगवा बोलना तो पेला भी ला के नु तोरी बहन चो त भगवे चिल्ला के भाग तोरी बहन चो दो आगे खिलौनत आग से राजा कि मन मदहोश बा कि मन मदहोश बा तू बस गईलू करे जवा में हमार का दोष बा तू बस गइलू कर जवा में हमार का दोस्त बता ए तोरी बहन चो भाग हम तोरा से बता नहीं उ बस गइल बिनु त का करो को टंगरिया एगो नीचे एगो ऊपर था के गणिया में दुई लाड़ पे लेकरी बहन चो बाएं बाएं चिल्ला के मरे तो बस भाई लोग आज के लिए इतना बक्सर मिले वीडियो में नया टॉपिक के साथ नया वीडियो के साथ भाई लोग ई वीडियो तनको का तनियो से पसंद आइले तो वीडियो को लाइक करके शेयर कर दे कमेंट में बता वीडियो कैसा लागल अगर हमारे चैनल पर नौतुन है तो नीचे बताइए चैनल को कर में सब्सक्राइब दबा के सब्सक्राइब कर दे बेल आइकन कर दबा के बेल ताकि कोनो वीडियो अपलोड करना तो तला पहुंच जाए भाई लोग वीडियो बना के क्या मकसद आप लोग को हंसला से वीडियो दिल्ली में मन ले इतना कुछ करला बाद के ले लेना तो जा गान वाला लिया हमरा कोनो दिक्कत नहीं मिले अगला वीडियो में नया टॉपिक के साथ तब तक के लिए बाय।